अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली आमीन या रब्बिल आलमीन। जब अल्लाह पाक ने ये हुक्म दिया कि क़ातिलुल मुशरिकीन, कि लड़ो मुशरिकीन के साथ और जहाँ कहीं उनको पाओ उनको कत्ल कर दो, तो इस पर मुशरिकीन ने ये कहा कि हम तो सदियों से मस्जिद हराम की खिदमत कर रहे हैं, उसको आबाद रखते हैं और बड़े बड़े सरदार आकर मस्जिद हराम की खिदमत करते हैं, तो खाना खिलाते हैं, हाजियों को पानी पिलाते हैं, तो क्या मतलब हमारी सारी नेकियां जो हैं वो बेकार हो गई, वो सब ज़ाया हो गई। तो उस पर अल्लाह ताला फरमाते हैं कि माँ कान लिल मुशरिकीना, कि नहीं है लायक शिरक करने वालों के यअमरू, कि वो आबाद करें मसाजिद अल्लाह की मस्जिदों को, शाहिदीन अला अनफुसिहिम, कि वो गवाही देते हों अपनी जानों पर बिलकुफ्री, कुफर की। यानी अलानिया जो मुशरिक हैं, जो अल्लाह को एक नहीं मानते, अल्लाह की तौहीद के कायल नहीं हैं, तो उनका कोई हक नहीं बनता कि वो मस्जिदों को आबाद करें। उलाइका हबितत अमालुहुम, और ये वो लोग हैं कि जिनके तमाम अमाल ज़ाया हो गए। व फिन्नारी हुम खालिदून, और वो उसमें हमेशा रहेंगे। क्योंकि मुशरिकीन मक्का जहाँ पर हरम की ताज़ीम करते थे, अदब करते थे, खिदमत करते थे, वहीं पर उन्होंने 360 बुत भी रखे हुए थे और दूसरे बुतों के सामने वो पूजा भी करते थे, कि उनके सामने वो झुकते थे। और हालांकि जैसे अल्लाह ने कहा कि व अन्नल मसाजिद लिल्लाहि फला तदउ मअल्लाहि अहदा, सूरह जिन की आयत है कि बेशक मस्जिदें अल्लाह के लिए हैं, बस न पुकारो अल्लाह के साथ किसी को भी। तो मस्जिद में सिर्फ अल्लाह का जिक्र होना चाहिए और कोई भी ऐसा अमल ना हो कि जिसमें कोई शिरक की आमेज़िश हो। तो फरमाया इन्नमा यअमरू, और पुख्ता बात है कि आबाद करते हैं मसाजिद अल्लाह की मस्जिदों को, मन आमन बिल्लाहि, वो लोग जो ईमान लाते हैं अल्लाह पर, वल यौमिल आखिरी, और आखिरत के दिन पर, व अक़ामस सलाता, और कायम करते हैं नमाज, व आत ज़काता, और ज़कात अदा करते हैं, वलम यख्शा इल्लल्लाह, और ना डरें वो अल्लाह के सिवा किसी से भी। यानी हक़ के बयान करने में वो किसी की परवाह न करें, सिर्फ़ और सिर्फ उन्हें डर हो तो अल्लाह का। फ़असा उलाइका अन यकूनु, बस करीब है कि यही लोग होंगे मिनल मुहतदीन, हिदायत पाने वाले। अजअलतुम सिक़ायतल हाजी, क्या बना दिया है तुमने हाजियों को पानी पिलाना, व इमारतल मस्जिदिल हरामी, और मस्जिद हराम की खिदमत करना, कमन आमन बिल्लाहि, उस शख्स की तरह जो ईमान लाए अल्लाह पर, वल यौमिल आखिरी, और आखिरत के दिन पर, वजाहदा फ़ी सबीलिल्लाहि, और उसने जिहाद किया अल्लाह के रास्ते में, ला यस्तवूना इंदल्लाहि, और नहीं बराबर अल्लाह के यहाँ, वल्लाहु ला यहदिल कौमज़ ज़ालिमीन, और नहीं अल्लाह हिदायत देता ज़ालिम कौम को। कि मुशरिकीन का मस्जिद हराम का खिदमत करना, हाजियों को पानी पिलाना, ये तमाम खिदमतें अल्लाह ने कहा कि ज़ाया और बर्बाद हो गई। कि अगर कोई शख्स अल्लाह पर ईमान नहीं लाता, आखिरत पर ईमान नहीं लाता, अल्लाह की राह में अल्लाह का नाम बुलंद करने के लिए जिहाद नहीं करता, तो वो कभी भी उस शख्स के बराबर नहीं हो सकता कि जो अल्लाह पर ईमान लाता है। बल्कि सूरत इब्राहीम में अल्लाह पाक फरमाते हैं कि मसलुल लज़ीना कफ़रू बिरब्बिहिम अमालुहुम करमादिन इश्तद्दत बिहि रिहु फी यौमिन आसिफ, कि कुफार के आमाल की मिसाल इस तरह है जैसे राख का ढेर होता है, जो देखने में तो बड़ा नज़र आता है लेकिन उसका कोई वज़न नहीं होता। एक हल्की सी हवा उस सारे ढेर को बहा के ले जाती है, क्योंकि आमाल में वज़न पैदा होता है ईमान से, इखलाक से और इत्तबाए सुन्नत से। और मुशरिक इन तीनों चीज़ों से महरूम होते हैं, और इसलिए मुशरिक और मोमिन कभी भी बराबर नहीं हो सकते। बज़ाहिर वो क्यों ना कितनी ही बड़ी बड़ी नेकियां क्यों ना कर लें, अगर ईमान नहीं है तो सब बेकार है। आगे फरमाया लज़ीना आमनू, वो लोग जो ईमान लाए, वहाजरू, और उन्होंने हिजरत की, वजाहदू फ़ी सबीलिल्लाहि, और उन्होंने अल्लाह की राह में जिहाद किया, बि अम्वालिहिम व अनफुसिहिम, अपनी मालों और अपनी जानों के साथ, अअज़मु दरजतन, वो बहुत बड़े दर्जे वाले हैं, इंदल्लाहि, अल्लाह के यहाँ, व उलाइका हुमुल फ़ाइज़ून, और यही लोग कामयाब होने वाले हैं। युबश्शिरुहुम रब्बुहुम, खुशखबरी सुनाता है उनको उनका रब, बिरहमतिम मिन्हु,
اپنی رحمت و رضوان اور رضا کے ساتھ، وجنات لہم اور ان کے لیے ایسے باغات ہیں فیہا نعیم مقیم جن کے اندر ہمیشہ کی نعمتیں ہوں گی، خالدین فیہا ابداً اور وہ اس میں ہمیشہ رہیں گے۔ ان اللہ عندہ اور بے شک اللہ کے پاس اجر عظیم بہت بڑا اجر ہے۔ تو ان آیات سے یہ چیز سمجھ آتی ہے کہ مساجد کی خدمت کا حق صرف انہی لوگوں کو ہے جو اپنے عقیدے اور عمل کے اعتبار سے اللہ کے احکامات کے پابند ہوں، آخرت پر اور اللہ پر ایمان رکھتے ہوں، نماز روزے کے پابند ہوں اور اللہ کے سوا کسی سے نہ ڈرنے والے ہوں۔ اس آیت میں ایمان باللہ کا ذکر کیا گیا لیکن ایمان بالرسول کا نہیں، اس لیے کہ اللہ پر ایمان لانے کی کوئی صورت ہو ہی نہیں سکتی، یعنی کوئی بھی شخص اللہ پر ایمان لا ہی نہیں سکتا جب تک کہ وہ رسول پر ایمان نہ لائے، کیونکہ جتنے بھی اللہ کے احکامات ہیں وہ اس رسول کے ذریعے ہی ہم تک پہنچے ہیں۔ اس لیے ایمان باللہ میں ایمان بالرسول فطری طور پر داخل ہے۔ یہی وجہ ہے کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے ایک مرتبہ صحابہ اکرام سے پوچھا کہ تم جانتے ہو کہ اللہ پر ایمان کیا چیز ہے؟ صحابہ نے عرض کیا کہ یا رسول اللہ آپ اور آپ کا اللہ ہی بہتر جانتے ہیں۔ آپ نے فرمایا کہ اللہ پر ایمان یہ ہے کہ آدمی دل سے اس چیز کی شہادت دے کہ اللہ کے سوا کوئی عبادت کے لائق نہیں، اور یہ کہ محمد اللہ کے رسول ہیں۔ اس حدیث نے بتایا کہ رسول پر ایمان لانا اللہ پر ایمان لانے میں داخل اور شامل ہے۔ معروف الفرقان میں ہے، اگلی آیت ان لوگوں کے بارے میں نازل ہوئی کہ جنہوں نے مکہ سے محض اپنی اولاد اور اپنی تجارت کی خاطر ہجرت نہیں کی، تو اللہ تعالیٰ نے ان لوگوں پر عطاب کے طور پر یہ آیات نازل فرمائی۔ اور آج بھی جو لوگ ہجرت کو حق سمجھتے ہوئے ہجرت نہیں کرتے، کیونکہ ان کے لیے اپنا مال، اپنے رشتہ دار، اپنے ماں باپ چھوڑنے آسان نہیں، تو اللہ پاک ان سب کے بارے میں فرماتے ہیں کہ یا ایھا الذین آمنو، اے وہ لوگو جو ایمان لائے ہو، لا تتخذوا آباءکم، نہ بناؤ اپنے باپ دادا کو، و اخوانکم اور اپنے بھائیوں کو، اولیاء دوست، یعنی ان کے ساتھ دوستی مت کرو، مگر کب کہ ان استحبوا الکفر، کہ اگر وہ پسند کریں کفر کو، علی الایمان، ایمان کے مقابلے میں، ومن یتولہم اور جو کوئی دوستی کرے گا ان سے، منکم تم میں سے، فاولئک ھم الظالمون، بس یہی لوگ ظلم کرنے والے ہیں۔ اب اگلی آیت بہت سخت اور بہت اہم ہے، اس میں ان 8 چیزوں کا ذکر ہے کہ جن کی وجہ سے انسان ہجرت، جہاد، اللہ کی راہ میں نکلنے سے ڈرتا ہے۔ فرمایا قل، آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کہتے، ان کان آباؤکم، کہ اگر ہوں تمہارے باپ دادا، و ابناؤکم و اخوانکم، تمہارے بیٹے، تمہارے بھائی، و ازواجکم و عشیرتکم، تمہاری بیویاں اور تمہاری برادری، و اموال اقترفتموہا، اور وہ مال کہ جو تم نے مشقت کے ساتھ کمایا، و تجارت اور وہ تجارت، تخشون کسادہا، کہ جس کے ماند پڑ جانے سے تم ڈرتے ہو، یعنی کہ اگر اس تجارت کو ٹائم نہ دیا تو مال کا نقصان ہو جائے گا، ومساکن اور وہ تمہارے مکانات، ترضونہا کہ جو تمہیں بہت پسند ہیں، احب الیکم زیادہ محبوب ہوں، من اللہ و رسولہ اللہ سے اور اس کے رسول سے، و جہاد فی سبیلہ اور اللہ کے راستے میں جہاد کرنے سے، فتربصوا تو پس تم انتظار کرو، حتیٰ یہاں تک کہ یأتی اللہ بامرہ کہ اللہ اپنا حکم لے آئے، واللہ لا یہدی القوم الفاسقین اور اللہ ہدایت نہیں دیتا نافرمان قوم کو۔ آج یہ سبق میں اللہ پاک نے 2 کردار ہمیں دکھائے ہیں، ایک وہ شخص کہ جو اللہ اور اس کے رسول کی خاطر، دین کی خاطر اللہ کی راہ میں ہجرت بھی کرتا ہے، جہاد بھی کرتا ہے، اپنے ماں باپ، اپنے مال کی قربانی دیتا ہے، تو اس کے ساتھ اللہ نے بتایا کہ اس کا اللہ کے ہاں کیا مقام ہے۔ ایسے لوگوں کے لیے آخرت میں ابدی جنتوں کے دروازے کھول دیے جائیں گے، اور اس کے برعکس وہ لوگ جن کے لیے اپنا خاندان، اپنی جائیداد، اپنی تجارت بہت قیمتی ہے اور وہ اسی کو ترجیح دیتے ہیں اللہ کی راہ کے مقابلے میں، تو پھر ایسا شخص جو کچھ بھی پاتا ہے وہ صرف دنیا کی حد تک ہوتا ہے، موت کے بعد والی ابدی زندگی میں اس کے لیے کچھ بھی نہیں ہوتا، کیونکہ ایک زندگی وہ ہے جس کا تعلق دنیاوی معاملات سے ہے اور دنیاوی فائدوں سے ہے، دوسری زندگی وہ ہے جو کہ ایمان کی بنیاد پر قائم ہوتی ہے، دونوں میں سے
जिस चीज़ को भी इंसान अपनी ज़िंदगी की बुनियाद बनाता है उसी बुनियाद पर उसकी आखिरत का फ़ैसला होगा। अब हमें अपने अंदर झांकने की ज़रूरत है कि हमारे लिए हमारे माँ बाप, हमारी औलाद, हमारा शोहर, रिश्तेदार, हमारा माल, तिजारत, घर, इनकी मोहब्बतें ज़्यादा हैं या अल्लाह और अल्लाह के रसूल और उनके अहकामात की मोहब्बत ज़्यादा है। इस चीज़ का फ़ैसला इस चीज़ से होगा कि आप ये देखें कि आप अपनी सलाहियतें कहाँ लगा रहे हैं, आपका दिन रात किस फ़िक्र में गुजरता है। अगर तो इन 8 चीज़ों की जो इन आयात में ज़िक्र हुआ इनकी मोहब्बतें ज़्यादा हैं तो फिर आज जो हमने पढ़ा कि अल्लाह पाक ने फरमाया कि फ़तरब्बसू हत्ता यअती अल्लाह बिअम्रिही, तो बस फिर इंतज़ार करो यहाँ तक कि अल्लाह अपना हुक्म ले आए। और अल्लाह ताला ने कौन सा हुक्म लाना है, इसके मुतल्लिक निसाई शरीफ और अबू दाऊद शरीफ में एक तवील हदीस मौजूद है जिसका मफ़हूम ये है कि अगर तुम लोग दुनिया की ज़िंदगी पर राज़ी हो जाओगे और जिहाद को छोड़ दोगे तो अल्लाह ताला तुम पर ऐसी ज़िल्लत मुसल्लत करेगा कि तुम इस ज़िल्लत से कभी भी नहीं निकल सकोगे, यहाँ तक कि अगर तुम दीन की तरफ ना लौटाओ। अब आप ख़ुद इस चीज़ का अंदाज़ा कर सकते हैं कि आज हम मुसलमान कितनी ज़िल्लत की ज़िंदगी गुजार रहे हैं। आज हमारे बहुत से मुसलमान बहन भाई इस इंतज़ार में हैं कि हम मुसलमान जिहाद के लिए निकलें और उनका इस मुश्किल वक्त में साथ दें, मगर आज के सब मुसलमान अपने अपने इन तमाम रिश्तों और ज़रूरतों में फंसे हुए हैं। ये तमाम रिश्ते, ये तमाम ज़रूरियात, इन सब का हम इंसानों पर हक़ है, मगर ये ताबे रहे इन 3 चीज़ों के, यानी अल्लाह, अल्लाह का रसूल और जिहाद की मोहब्बत। अगर कोई इनसे ऊपर चला गया तो कोई एक भी, तो फिर ये शिर्क है और यही अल्लाह की नाराज़गी का बाइस भी। हम ज़ुबान से कितना भी ईमान का दावा करते रहें, लेकिन अगर हमारा अमल इस ईमान की गवाही नहीं देता तो ये दावा बेकार है। तो फिर फ़तरब्बसू हत्ता यअती अल्लाहु बिअम्रिही व आखिरु दअवाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।